हेलो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। आज हमन बनात हन खेड़हा के सब्जी, ये दे संगवारी हो। और दाल के साथ बनाबो। अउ कोन कोन ला अच्छा लगथे बताहू। अउ हमर घर तो अच्छा लग, हमर लइका मन नहीं खाए संगवारी हो, हमन दू तीन झन खाबो। ओकर सेती पसंद नहीं करे लइका मन ह, मतलब। कोन कोन ला अच्छा लगथे तो बताहू संगवारी हो कमेंट करके। अउ हमन ला तो बहुत पसंद आथे संगवारी हो, हमन खथन कभी भी आए ले खेड़हा लेके खथन, अच्छा लगथे करके। अउ बहुत ज़्यादा देखे हो संगवारी हो हमन ला इसने खाए, मतलब एसो सबसे ज़्यादा खाए हन, काबर कि बहुत ज़्यादा बाहर कमाए चल देन संगवारी हो, तो नहीं रहन ना, तो मतलब नहीं खाए बर पान। 2-3 साल हो गए घर में रहथन, तो मतलब खाए के मौका मिलत हे। अउ जेती जान तेती इसने वाला नहीं मिले संगवारी हो, मतलब हर चीज़ मिले, खेड़हा नहीं मिले अउ चेंच भाजी, ओकर सेती खाए बर मतलब नहीं मिले। अउ इहाँ घर में मतलब हन तो बहुत सारा सब्जी मिलथे, अउ ओती तो मिले तो खाए के भी पसंद नहीं करे है। अउ ओती छोटे छोटे सब्जी तो अभी भाजी ला रांधबे के? भाजी ला आज नहीं रांधे, कम दिखती कनी। या। खेड़हा ल रांधहूँ। खेड़हा ल रांधबे? हाँ। हाँ। खाना है का भाजी ला? नहीं, खेड़हा रांधबे तो भाजी ला। हाँ, ओकर सेती। नहीं, दार संग होय रथिस ना? हाँ, दार संग होय रथिस। ये दे संगवारी हो, दाल ला मढ़ाए हे चूल्हा में, एकरा बनात हे, खेड़हा ला निचात हे, लेकिन अच्छा है, लेकिन खेड़हा है ना? छोटे छोटे है, एक नंबर, मतलब ताजा वाला है। ये दे संगवारी हो, मतलब खेड़हा रांधहूँ कहत रहेन, दिमाग का चेंज हो गिस, तेकर सेती मतलब भाजी एक नंबर हे रे, ओकर सेती दाल अउ भाजी रांधत हूँ। दाल अउ भाजी रांध। सुबह कन खेड़हा साग रांधबो, रख दे हन ओला घर में। ये भाजी अउ दाल रांधत हन। मतलब ये भाजी रांधबे, खेड़हा ला सुबह रांधबे नहीं? हाँ। 10 रुपया में दू बार हो गए मतलब, हैं? हाँ। डबल धमाका। डबल धमाका। हाँ। अउ काय कहा दे? संगवारी मन हेलो कह के कहा, मम्मी कहा। हाँ, ले ना, कहना। कह दे। हेलो संगवारी हो, जय जोहार कह दे। ओती देख के कहना। हेलो संगवारी हो कह दे, बाय बाय कह दे। ए जी, देख के कहबे ता तो। ओती मोबाइल ला देख के कहबे ता तो संगवारी मन देखही ओकर बाबू हे कह के। हेलो संगवारी मन कह। अब हमन ला लाइक कमेंट करहू संगवारी हो कह दे। हमन ला लाइक कमेंट करहू। ये कैसे? ये देखो संगवारी हो, दाल ह चुर गे, अभी भाजी ल डालत हे दे। अउ भाजी अउ दाल बहुत अच्छा लगथे संगवारी हो, एक नंबर पूरा। मतलब कोन कोन खाना है तो बताहू कमेंट करके, अउ कोन कोन खाथे तो भी बताहू। लेकिन बनात रही तो देखबे तो अच्छा नहीं लागी कस लागी, लेकिन चुरे के बाद में ना एक नंबर लगथे। अउ हमर घर हर कोई खाथे संगवारी हो, दाल अउ भाजी लगी। अउ रमकलिया करेला मन ला नहीं खाए संगवारी हो, एमन ह बहुत परेशानी है मोला। मतलब ओला बघारबे? हाँ। हरदी मिर्चा डारबे, नहीं डारस भाजी में? डालबो ना, नहीं डालो हरदी मिर्चा में। नहीं डाले? नमक डालूँ बस। अउ खेड़हा भाजी में नहीं डालो, अच्छा नहीं लगे। हरदी नहीं डारे? नहीं। कन्हो भाजी में नहीं डारे? डालथे ना, हर भाजी में डालथे, मतलब एमे नहीं डालो। तो नहीं मिठाए उन्हें? मिठाथे, अच्छा लगही का? मैं डाले नहीं हो, लेकिन ये भाजी में डालथो तो। बाकी भाजी में डालथो। मोला तो बने लागथे लेकिन। हरदी मिर्चा डाले? नहीं, मतलब भाजी साग मोला पसंद है, बाकी चीज ला तो खाए के मन नहीं लागे। मतलब कतका सुंदर दिखत है ना। हाँ। मैं नहीं कह रहे, फेंक दे रहे ओला ना। हाँ। हैं? हाँ। हाँ। नहीं रांधे रहते, मतलब ते खाबो कहीं करके रांधे हूँ। हाँ। नहीं तो नहीं रांधे रहते। अच्छा लागथे मतलब ना मोला। कतका टाइम लागही? जल्दी बन जाथे भाजी साग ना, दार के चुरत ले लागथे। एकदम जल्दी चुरिस हे दार ह, काबर कि रेहर के दार हे। अउ जल्दी चुरथे कहिके रांधे हूँ। पर तिवरा जा जल्दी नहीं चुरे संगवारी हो, ओकर सेती मैं नहीं रांधे के। मतलब ये है, मतलब खाए में भी टेस्ट रथे अउ विटामिन दार भी है, क्योंकि मोला अच्छा लगथे, ओला रांधथों। अउ तिवरा दार मोला पसंद नहीं है, मूंग दार तो मैं नहीं खाऊँ संगवारी हो, अम्मा का मूंग दार पसंद करती है, रांधथों ओकर मन बर। अब बाय संगवारी हो, अब नेक्स्ट ब्लॉग में फिर मिलबो कल।